आई फ्लू अभी तक ठीकेच नहीं होय संगवारी हो। अउ मिलो मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 11 अगस्त और कुछ दिन में आने वाला है 15 अगस्त संगवारी हो। तो ठीक है, आने वाला है 15 अगस्त, फिर 15 अगस्त के बारे में, 15 अगस्त के दिन बात करबो। और फिलहाल अभी मोर वीडियो के बारे में बात कर लेते हैं। तो संगवारी हो, जे संगवारी मन ह मोर वीडियो में नया हो, ते मन मोर चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। मैं रोज रोज आप मन ला बोलथों, सोचत हो रोज रोज बोलथे करके। तो ठीक है संगवारी हो, जल्दी जल्दी कर दो, फिर मैं रोज रोज नहीं कहांव आप मन ला। तो और देखो फिर आगे वीडियो में का है तेला। आज तो कुछ ज़्यादा बनाए नहीं हों वीडियो वगैरह, तो फिर तो संगवारी हो, आप मन से एक ठन बात गोठियाना रहिस मोला। तो एक झन संगवारी ह मोला मैसेज करे रहिस हे, कहत रहिस हे कि तोर बेटी के बर्थडे रहिस हे, तो फिर तेहा, मतलब वीडियो में बोले नहीं हस कि बर्थडे हे मोर बेटी के, ऐसे करके। तो सबके बर्थडे के वीडियो बनाथस, तो फिर अपन बेटी के नहीं बनाहस, ऐसे करके। तो संगवारी मन ह मोर वीडियो ला ना पूरा देखे नहीं, या तो देखथे भी तो स्किप कर करके देखथे संगवारी हो, तेकर सेती मतलब कुछ बात ह पता नहीं चले, तो फिर वही कारण से पूछथे कि है ना, ये कैसे होइस, ऐसे करके। अगर वीडियो ला पूरा देखो तो बात ह पूरा पता चल जाथे कि का सेती हरे, ऐसे करके। तो संगवारी हो, मैं तो वीडियो में बताया भी रहे हों कि मैं ह बस ओला भुलवारे बर ऐसे ही छोटे से मतलब बर्थडे करे रहे हों। बर्थडे नो हे वहाँ, बस ऐसे ही लइका के मन ला मनाए बर, मतलब लइका ल भुलियारथे ना, नहीं लइक बेटी ऐसे वैसे करके, वैसी टाइप से हरे संगवारी हो। तो वही कारण रहिस हे ओकर बर्थडे के, और वैसे भी ओकर ओरिजिनल बर्थडे अगले मंथ आने वाला है संगवारी हो, सितंबर में। तो ठीक है, आप मन ला पता चल गिस होही। मोर संगवारी भी, वैसे तो मैं ओला बता डरे रहे हों, लेकिन फिर भी कई झन के मन में चलत रहिस होही कि लइका के बर्थडे ला इसने मना है, ऐसे टाइप से। तो कुछ नहीं संगवारी हो, बस मैं ह ओकर मन ला मढ़ाए बर ऐसे ही कि बच्चा मन ऐसे कि सोचथे कि पता नहीं बर्थडे में ऐसे ओमन ला का मिलथे, नहीं पता। हाँ, हर दिन बोलथे परी कि आज मोर बर्थडे हरे मम्मी, आज मोर बर्थडे हरे करके, और अपन बुआ मन ला भी बोलत रहिथे कि आज मोर बर्थडे हरे बुआ, आहू केक काटहूँ, ऐसे वैसे करके। और अपन पापा ला तो रोजे बोलथे कि मोर बर्थडे के गिफ्ट भेजबे पापा, केक लाबे आबे त, ऐसे वैसे करके। तो ऐसे होथे संगवारी हो लइका मन ह। तो ओ दिन पता नहीं मोर मन में भी ये बात आ गई कि चल लइका के मन ला आज मढ़ाना ही है, ऐसे करके। तो ओकरे कारण से मैं ह छोटे से ऐसे ही कर दे रहे हों संगवारी हो। तो आप मन ह वीडियो ला पूरा देखे करो, ताकि आप मन ला पता चल जाए कि बर्थडे सही के हरे कि गलत के हरे करके। देखो, एकर आई फ्लू अभी तक ठीकेच नहीं होय संगवारी हो। और मिलो मोर बेटू से, शिवम से। तो ठीक है संगवारी हो, आप मन ह वीडियो ला पूरा देखे करो, ताकि आप मन ला पता चल जाए कि का कारण रहथे कोई चीज़ के, है ना। तो ठीक है, एकर आँखी अभी तक ठीक नहीं होय हे, तेकर सेती हॉस्टल नहीं गे। संगवारी हो, देखो ना। एकर ना आई फ्लू जैसे नो हरे, देखो पूरा आँखी ला साफ है एकर, एकर है ना सलोनी हरे, सही ताय। सबके जाए के बाद संगवारी हो, मैं यहाँ अपन बाबू ला नहला धुला के सुला दे रहे हों। देखो कितना चैन से नींद सो हे। और मोला पता चलिस हे कि हमर पड़ोसी यहाँ नया सोल्ड वाले गाड़ी लेके आए संगवारी हो, देखो कितना मस्त है। हाँ, ते संगवारी हो, हमर हीरा मोती मन आवत हे पानी पिए बर। और अभी ज़्यादा टाइम नहीं होय हे, 11:30, 12 बजे के आसपास होय हे, मतलब 12 बजे नहीं है अभी। तो अभी देखो संगवारी हो, कितना धूप है, एकदम ज़्यादा धूप है। देखो, एकदम धूप है, तेकर वजह से आज जल्दी से लात हन पिलाए बर। और मैं ह नहीं गे हूँ, काबर कि बाबू रोवत तेकर कारण। अरे संगवारी हो, आगे हमर हीरा मोती मन हा पानी पिए बर। फिनिश करे हे आज, काबर कि एमे डला रहिस हे मैगी, अउ का का डाले रहे, मैं खुदे याद नहीं। मैगी अउ मुरकू। हाँ, हाँ, निकालो बेटा, चप्पल को निकालो। कौन कौन मांगिस बेटी? सब झन मांगे तोला? कौन बोले आ? टूरी मन हा? मैं नहीं दूँ, मोर मम्मी डांटही कि नहीं बोलते। संगवारी हो, काली बॉटल नहीं लाने रहिस हे, ना चप्पल भी नहीं लाने रहिस हे, आज ला हे। बॉटल कहाँ रहिस बेटा? ये हा? क्लास में तो रहिस हे। चप्पल ला कोन लुढ़का डारिस? चप्पल ला लानेच नहीं, कोन लुढ़का दे हे। लेग गे? यहाँ पूरा बैग में घुरा डरे। ये दादा, पेन कॉपी में लिख डरे हे, छोड़ के कॉपी में हेम लिख डरे हे। संगवारी हो, लइका मन के इसने हरे, 2 दिन ले कापी पेन ला छोड़ छोड़ के आत रहिस हे, आज तो अपन डब्बा ल भी छोड़ के आ गे हे। और कल छोड़ के आए रहिस हे, तो आज मैं फोन लगा रहे मैडम कर, तो आज ला हे डब्बा ले देखो। और चप्पल ला तो लाएच नहीं, पता नहीं कोई ले। परसों जब मैं हा हलवा बना रहे हूँ संगवारी हो, तो थोड़ा से आटा बच गए रहिस हे, मतलब बहुत ज़्यादा हो गए तो निकाल दे रहे हूँ, तो ओकरे मैं हा हलवा बना रहे हूँ फिर से मैं हा शाम को संगवारी हो। तो शिवम बाबू ला परी खिलात रहिस संगवारी हो, तो खूब एकदम हंसत रहिस हे। ओकर हंसी ल देख के हम सब झन एकदम खुश रहेन, एकदम हंसत रहेन संगवारी हो। तो ऐसे होथे, अपन बच्चा ला जब खुश देखबे तो अपन आप में एकदम खुशी महसूस होथे। पापा जब खेत से आइस संगवारी हो, तो ओ तरफ से मछली लाए रहिस हे। देखो कितना मस्त ताज़ा ताज़ा वाली मछली हरे। ये खेत के मछली नो हे, खरीद के लाए रहिस हे ओहा। तो फिर मैं हा वही ला वीडियो बनात रही हूँ, एकदम ताज़ा वाली मछली हरे करके। और संगवारी हो, आप मन अगर ये मछली के नाम जानत हो तो कमेंट करके बताओ। मोला पता है, लेकिन मैं भी नहीं बोलत हूँ। अगर आप मन पता होही तो आप मन हा कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। एकदम ताज़ा वाली रहिस हे, देखो एकदम मस्त तौरत रहिस हे। तो ठीक है संगवारी हो, आप मन हा वीडियो ला पूरा लास्ट देखे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। शाम हो गए हे, शाम के बेरा हो गए हे, तो ठीक है, मैं हा वीडियो ला एंड करत हूँ। देखत हूँ अगर शाम के खाना में कुछ कुछ बन जाही अच्छा अच्छा, तो फिर वीडियो आगे बनाहूँ, और नहीं तो फिर वीडियो ला यहीं एंड करत हूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ऐसने ही मया दुलार बना के रखो। ठीक है, बाय बाय।